बिहार की राजधानी पटना से एगो बहुत बड़ा खबर आवत है। खबर ये है कि जदयू में शामिल भइले उपेंद्र कुशवाहा जौन आजकल एमएलसी बाणे वहाँ, और संसदीय बोर्ड के पदाधिकारी भी वो जौन ह तौन बगावत करे पर उतारू हो गए बाणे नीतीश कुमार के खिलाफ। वो कहत हमें उपेंद्र कुशवाहा की उनके पार्टी में न कोनो इज्जत बा, न कोनो भाव बा, न के उ पूछता, ई कुल समस्या बतावत। ओकरी खातिर बिहार की राजनीति में बहुत तगड़ा उठा पटक चलत। अगर कुशवाहा उपेंद्र कुशवाहा नीतीश कुमार की पार्टी से जई हैं तो ऐसे ही तो ना जई हैं, कुछ न कुछ कुराफात, कुछ न कुछ हिंडोला तो करी हैं, तो वही के जुगाड़ में बांधे, नहीं तो रास्ता साफ बा, अब वो रह नहीं पाई है। काहे कि ना उनका नीतीश कुमार के नेतृत्व पसंद आवता और ना आरजेडी के साथ पसंद आवता। काल तक गजबे भइल, कहता कि अगर तेजस्वी यादव के नेतृत्व में चुनाव लड़ा जाएगा तो हम पार्टी छोड़ के भाग जाए। अभी हाल ही बा। अब सवाल भाई बा कि पार्टी में उसूल खातिर आइल हुआ, नैतिकता खातिर आइल हुआ, सेकुलर समाज बनावे खातिर आइल हुआ, कि आखिर काहे आइल हुआ, कौन बात के भागत हुआ। अब पार्टी अभी उनको नया जिम्मेदारी दिहलस है, लेकिन तब वो मानत नहीं बाने। और नीतीश कुमार और उपेंद्र कुशवाहा दोनों के बीच टकराहट बढ़त जाता, और दिक्कत ई बा कि अब वो चाहती हमें उपेंद्र कुशवाहा कि उनके केहू निकाल दे, और जब निकाल दे तो शहीद बन जाई हैं। वो नाखून कटा के शहीद बने के फिराक में बाणे उपेंद्र कुशवाहा। लेकिन नीतीश आज के तो नेता हुए नहीं भाई। नीतीश इमरजेंसी के समय के नेता हमें जयप्रकाश नारायण के साथे रहल हूँ, एक एक चाल बुझत हूँ। और वो जदयू बनौले बाणे बिहार में, अब वो छोड़िए तो नहीं, एलिए हर तरफ से सहमत के खेल चलता। अब असल चीज़ ये बा कि कौने तरीके से निकली है उपेंद्र कुशवाहा, सबके निगाह बात पर बा। काहे कि तय हो गई बा कि उनका निकलल तय बा। काहे कि ना उनके जदयू के सहयोगी पार्टी जौन बिहार में भी मुख्य सहयोगी तेजस्वी यादव वाली राजद, न ओसे बनाता आना नीतीश कुमार से बनाता। तो दो तीन गो बात संदेह उठाता कि का नीतीश कुमार के साथे उपेंद्र कुशवाहा जब अइले तो का भाजपा द्वारा थोपल गई रहले कि भाई इनके कोनो तरह जुगाड़ बना के और जौन है तो नीतीश कुमार के पर्टिया के ख़त्म कर दिहल जाओ। काहे कि उपेंद्र कुशवाहा के जौन मांग बा, वो मांग ये बा कि सेकेंड लाइनर नेता, मतलब दूसरी श्रेणी के नेता, मतलब पहला तो टॉपम टॉप पर नीतीश कुमार बैठल बाणे अकेले, ओकरी निचवा कोनो नेता बनावा, ई मांग करत हुआ उपेंद्र कुशवाहा। तो मोटे तौर पर अगर देखल जाओ तो कुशवाहा के मांग नाजायज नहीं लौकत है। लेकिन असल में राजनीति के पीछे के जौन खेल होला वो अगर समझे के होखे तो ये बात तो तय बुझाता कि कुछ न कुछ भाजपा से सेटिंग तो इनकर भइल बा। भाजपा के सेटिंगे के बदौलत इतना चहक चहक के बोलत आने। काहे कि चुनाव आवे वाला बा 2024 में, और भाजपा से अलगे भइले जदयू, नीतीश कुमार जदयू से। अब भाजपा खार खा के बैठल है कि कौनो तरह नीतीश कुमार के साफ कर दें और बिहार में चुनाव अगड़ा बनाम पिछड़ा के नहीं बल्कि हिंदू बनाम मुसलमान के कह दे मेरी बीजेपी, जैसे कि ओकर जौन सीट बा वो बढ़ जाए लोकसभा में। वही कुल रणनीति पर बाणे, और वही में बुझाता कि उपेंद्र कुशवाहा यूज होता है अपनी ज़रूरत खातिर। काहे कि उपेंद्र कुशवाहा के अगर इतिहास भूगोल पढ़ल जा तो उपेंद्र कुशवाहा कब वो पार्टी में, कभी वो पार्टी में, कभी यहाँ भगलें, कभी वहाँ भगलें, कभी अपन पार्टी बनौलें, और अब फिराक में बाढ़ें कि उन नीतीश कुमार या उनकर पार्टी उनके पार्टी अनुशासन के मामले में बाहर निकाल दे, वो अलग से जदयू तोड़ के अपन एक पार्टी बना लें। जैसे कि 2024 में जब लोकसभा होके तो भाजपा खातिर मैदान एकदम साफ सुथरा चिक्कन होके।